हमन अपन केसर दीदी मन घर, अउ एती गोपू अउ मैं हम सब चेस करत। कतना कन व्यवस्था कर दे, जबरन के जबरन देखत, दारू पियावत, दारू। इकर घर आन त माल पिया। माल, माल, माल तो पीना जरूरी हे ना संगवारी हो, थकान दूर भगाए बर। गोपू, चेस, गोपू अउ मैं चेस। रुक, रुक, 1 मिनट, इसने ना फोटो खींचा। अब पिए। ठीक, अब पी। संगीता गिलास के व्यवस्था करत हे। माल के तैयारी। संगीता, चल ना, गोपू ले मोर मया करथस। कते कन एती बोलबे त? बहुत कन मया करथस बेटा, बेटा। बहुत कन मया। कते कन त बोल। बहुत कन। कन के गाड़ा। कल के दीदी कहाँ से गाड़ा। देखो संगवारी हो, ते बर संगीता ह माल डारत हे दादा। आए तो माल पीना तो बनता है, है ना संगवारी हो? बनी से तो माल पी रहा है। देखो। खुशी ठिकाना नहीं है संगवारी हो। खुशी ठिकाना नहीं है, बहुत ज्यादा खुशी है आज मोला। अब महू ला बहुत बहुत खुशी है संगवारी, मैं तो सोचे नहीं रहे मोर पति देव ला लेकिन ले आई, मोला बिकट मजा आवत। संगवारी हो। जेन जेन हमर घर आही ना, तिखर सब बर मैं माल के व्यवस्था करहूँ। अब दीदी बोल देना माल। मैं धार हाथी दूँ। ओ दीदी, वो माल धरा गे। ओ दे, रुक, रुक, फोटो लेंगे ना। बिना नशा वाला माल है। बिना नशा। अब बता दो असलियत भाई। असली माल नो हे संगवारी हो, ए ह नकली माल हे, हमर वाला माल हे वो। ए ह कोको कोला। ए ह लड़की मन के माल हे, अउ ओ ह लड़का मन। ए लड़का मन बर हे। ए भैया मन आए। दुनों साथ चाल भैया। दुनों साथ सीधा देखी तो दीदी लोग कहाँ पहुँच गए? जलेबी, समोसा, आमा, कतना कन हमन ला नाश्ता देथे दादा, हमन खा खा हमर पेट भरे, तभो दीदी। हमन सही म नाश्ता करे हन ना, एकदम पेट ह कते कते कन एक संग कते कते कन ला खा डरबो हमन। गोपू एती गपा गप जलेबी खावत हे, गपा गप जलेबी खावत हे। दादा, मोला नहीं पूछत हे संगवारी हो गोपू। ए गोपू, मोला काबर नहीं पूछत हे? ए काय? मोर भात हे? अउ सना खाई का होथे? सना खाई का होथे? कुछ नहीं। पता नहीं। अरे खबड़ा। घर के नींबू कतना फरे दादा, देखो संगवारी हो। ए दे, एती के अउ लट लट ले फरे देखत। अउ ए दे उखर आमा पेड़, आमा तो झर गे हे। अउ बिही कतना पड़े, चिपी चिकी चिपी पिची। अउ पाक घलो गे हवय एकदम से, बहुत सारा तोड़े भी हवय मन ह। कोई आसपास वाला थांग ह लमरात नहीं। ओदे संगीता टोरत हे, देखो। एमन बहुत सारा बिही टोरे संगवारी हो। अब बिही काला कहिथे, आप मन तो जानत नहीं हो, हमर रायपुर म तो जाम कहिथे, अउ गाँव म, हमर गाँव म जाम कहिथे, अमरूद हिंदी म कहिथे संगवारी हो, अउ गुआवा इंग्लिश म। तो देख सकत, मम्मी ए, देख सकत हो कितना सारा फरे हे, एक ठा शीला के लिए, एक ठा सीमन भाई के लिए, एक ठा मिनी के लिए, एक ठा कविता दीदी, राजमणि दीदी, पूरा हमर खानदान के लिए संगवारी हो। शाहिद भाई तोर बर एको ठा नहीं फरे। तो देखा संगवारी हो, मोला संगीता ह तोड़ के देवत हवय जाम बिही। तो ये दे हमन खात हन, नान चुट हे अउ अच्छे संगवारी हो। ए गोपू टूरा ल देखा संगवारी हो। मैं आँख खोल सकथन नहीं गोपू? बता। तो देखो संगवारी हो, मोला दीदी मन ह अपन ओ पारा के घर घुमाए लेगत हे, देख सकथव। तो ये हरे उखर मन के खेत संगवारी हो, ये मन हरे उखर केला बारी। तो देखो गोपू अघवा गे हे, नुकराम हे। अउ कुछ गोठियावा दीदी। ये तो जियो के टावर। छत्तीसगढ़ के टावर, जियो टावर, सतनामी पावर, जियो टावर है। तो देख सकत हो संगवारी हो, हमन केसर दीदी मन के ओखर ससुराल पारा आ गे हन। तो ये हरे ओखर घर। अभी दूसरा था संगीता, ये दे गरुआ का। हेलो संगवारी हो, हमन केसर दीदी के ससुराल घर पहुंच चुके हन। अउ ये हरे केसर दीदी के अम्मा, मतलब सास संगवारी हो, मिला एखर से। अब मोरो अतना दिन लग केसर दीदी के वीडियो में मिलत रहो आप मन, अब मोरो वीडियो में ओखर फैमिली से मिल लो संगवारी हो। ये हरे अम्मा अउ ये हरे नेवरनिन देरानी दीदी के, देख लो संगवारी हो, एला तो आप मन जानते छो, है ना? असाढ़ मान चार भी चारी है। अउ ये हरे दे ब्यूटीफुल मैं हवा कहिथे तेन वाला। केसर दीदी के देरानी चौथा नंबर। अउ ये तीसरा नंबर वाले, एखर का नाम है? ललिता। ललिता, ये ललिता, ये हरे केसर दीदी तीसरा देरानी, सॉरी, देरानी संगवारी हो। अउ ते चौथा, तोर का नाम? संजीता। हाँ, संजीता। अउ तोर? नाम देव कुमारी। देव कुमारी। अउ अम्मा तोर नाम बता तो। गोदावरी। गोदावरी। अउ तोर? केसर सिटी वाला। कंफ्यूजन में डाला थे संगवारी हो, देखा। कंफ्यूजन में डाला था, सब कोई से मिल के बहुत अच्छा लगी संगवारी हो, दीदी के परिवार बहुत अच्छा है। अउ संगीता से नहीं मिलवा। एकर से तो शुरू से मिल के हवा, है ना? तो सब कोई दीदी मन के फैमिली अच्छा संगवारी हो। देख सकते हो आप मन, लइका मन कितना खुश है, चलो हेलो हाय करत हे। चलो। कितना खुश है, देखो संगवारी हो। तो देखा संगवारी हो, हमन पहुंच गए हन केसर दीदी के जेठानी मन घर, सबले बड़े वाले मन घर। ते हरे ओखर बेटी छोटी संगवारी हो, चिन्ह लो आप मन ह। ये दे पानी लेके आवत हे मोर बर। मैं खुश रही रे, खुश रही। ते दुनिया जा पानी दिलहाओ। पानी धर के लेगना। थारी बर, थारी बर। ए दे मोर भाभी ह अपन डुग्गू नतनी ला पाए, डुग्गू नतनी। नहीं रहा संगवारी हो, कखरो दिन मोर नतनी ना, अतका शरारती हे बा। ए हरे मोर बड़े भाभी संगवारी हो, तेकर संग भाभी होने करा दे, मिला दे। गोदी कूद काकी। ओती हले ती कूद के हमन ओती ले सीधा था गोदी कूद। सना। झोंक लिए के बरत मा। एक कोस लबाबे करत नहीं आवत हे। दूर पड़त हन। नहीं दिखत। हाँ, नहीं दिखत, दूर पड़ गए। तो चला संगवारी हो, अब चलथन हमन अपन घर। भात साग रांधबो मनी भाभी, फेर खवाबो कहि दे। मनी भाभी फेर खवाबो। बाय बाय। मन कौन साल ला खड़े रही? फोटो रहती त जूम हो जाती, चाहे कतिल जूम हो ना दीदी। हो, मो गोपू बेटा दिया जलावत हे, अउ अपन अम्मा के पाँव परत हे, अपन बुआ के, अउ मोर नहीं परत हे। चल पर बेटा, अपन मौसी के पाँव। का तक परत हे? ओ दे, रुको गई। अब गोड़ लगा दी दे हत्ता। ए दे, ए दे, दे, हाँ, ए दे। खुश रे बेटा। तरक्की कर, खूब पढ़ लिख, अउ सीनू भाई जैसे एकदम होशियार रही अउ सक्सेस हो। सना तहूँ। हाँ। दीदी भी। दीदी भी, हाँ, तहूँ खुश रही सना। तरक्की करो तुम दोनों। केसर सीजी ब्लॉग का नाम विदेश तक ले जाओ। ओ, काय सना?